ये अड्डे बंद क्यों नहीं करवाते आप? एक एक चीज़ की अपनी आंखों से तस्दीक करती हूँ, उसके बाद बोलती हूँ। मैं बगैर तस्दीक एक जुमला नहीं बोलती। आज मर्द शिकार नहीं करता औरत का, औरत शिकार कर रही है मर्द का। औरत ने चालाकी का वो मक्कारी के जो लेवल्स क्रॉस कर दिए हैं। एक तो बेरारवी और बेगैरती हमारे यहाँ और मज़ीद जो है वो बढ़ चुकी है। रात के टाइम आपको ये जो कैफ़ेज़ खुले हुए हैं ना, जहाँ पर चाय कैफ़े, फलाना कैफ़े, ये कैफ़े, वो कैफ़े, ये कैफ़े नहीं है, ये अड्डे हैं। पहले एक हीरा मंडी होती थी, आज औरत सरे आम अपना सौदा कर रही है। कैफ़े वाले जो हैं वो चाय बेचने की बजाय औरतों की इज्जतें बेच रहे हैं। कसम उठाने के लिए तैयार हूँ। और हम किसी का घर बर्बाद कर रही हैं, एक शादीशुदा आदमी की ज़िंदगी में जो है वो जा रही हैं। जब ये नौबत आ जाएगी आपके मुल्क में कि सरे आम जो है वो हीरा मंडियाँ खुल जाएंगी, वो तो जीन्स और पैंट वाली जो है उसको देखेगा, जिसने जो है वो टाइट कपड़े पहने वो तो जाके उसको देखेगा। कोई पूछने वाला नहीं है, कोई काम करने वाला नहीं है। रातों को सुबह 4-4 बजे तक यहाँ पर अय्याशियाँ हो रही होती हैं। और मुझे इस पर गुस्सा है, मुझे इस पर गम है, मुझे इस पर तकलीफ़ है कि मेरे मुल्क की नौजवान लड़की अपनी इज़्ज़त बेच रही है। हमारी हुकूमतें इस पे काबू नहीं पा सकती। हम इस मुल्क को जो है वो तबाही के दहाने से बचा नहीं सकते। हमें बचाना पड़ेगा, हमें बचाना चाहिए। लड़कियां टारगेट कर रही हैं आपको, आप उनका शिकार हैं। आज मर्द शिकार नहीं करता औरत का, औरत शिकार कर रही है मर्द का। आज औरत खुद को पेश कर रही है मर्द के आगे, जिसकी वजह से घर टूट रहे हैं। बाहर की औरत ने चालाकी का वो मक्कारी के जो लेवल्स क्रॉस कर दिए हैं। साइकोलॉजिकली जो है वो चालाकी और मक्कारी में वो उस लेवल पर आ गई है कि उसे मर्द को कंट्रोल करने का हरबा मिल गया है। एक तो बेरारवी और बेगैरती हमारे यहाँ और मज़ीद जो है वो बढ़ चुकी है, क्योंकि गैरत ख़त्म हो गई है। आज का नौजवान जो है वो औरत की इज़्ज़त को जो है वो उसने टके का समझ लिया है। और वो टके टके पर जो ख़वातीन अपने आप को पेश कर रही हैं, आप यहाँ जाएं, आपको पता चलेगा। आप ज़रा बाहर मूव करें, आप ये कैफ़ेटेरियाज़ में जाएं। रात के टाइम आपको ये जो कैफ़ेज़ खुले हुए हैं ना, जहाँ पर चाय कैफ़े, फलाना कैफ़े, ये कैफ़े, वो कैफ़े, ये कैफ़े नहीं है, ये अड्डे हैं। ये मैं पूरी ऑथेंटिकली आपको बता रही हूँ। मैंने खुद अपनी आँखों से देखा है। मैंने 2-3 दफ़ा जो है वो यहाँ पे विज़िट किया कैफ़ेटेरियाज़ में जाकर। बैठी मैं चाय पीने के लिए, मैंने देखा कि यहाँ पे क्या हो रहा है। पहले एक हीरा मंडी होती थी, आज औरत सरे आम अपना सौदा कर रही है और ये कैफ़ेटेरियाज़ में हो रहा है। अल्लाह माफ़ कर दे हमें कि ये कैफ़े वाले जो हैं वो चाय बेचने की बजाय औरतों की इज्जतें बेच रहे हैं। ये मैं झूठ नहीं कह रही हूँ, ये मैंने अपनी आंखों से देखा है। मैं इस पर जो है वो हर तरह का जो है वो कसम उठाने के लिए तैयार हूँ। ये औरतें घर से कमाने के लिए नहीं निकली, इज्जतें सेल करने निकली हैं। वहाँ पर जो है वो मर्द आते हैं, मुख्तलिफ़ किस्म के रंग बिरंगे मर्द आते हैं, वो अपना चाय भी पीते हैं, खाने भी खाते हैं, और उनको वहाँ से औरतें भी मिलती हैं। ये अड्डे बंद क्यों नहीं करवाते आप? जिस वक्त शादीशुदा आदमी जो है वो अपनी रातें इन कैफ़ेटेरियाज़ में जो है वो जाके गुजारेगा और वहाँ से उसको जवान लड़कियाँ जो है वो चंद टकों में मिल जाएंगी, और वो भी वो गंदी ख़वातीन कि जिनका कोई कैलिबर नहीं, जो अपना जो है वो घर बार चलाने के लिए जो है वो अपनी इज़्ज़तों को जो है वो सौदे कर रही हैं, जिनको ये एहसास नहीं कि हम किसी की बहन बेटियाँ हैं और हम किसी का घर बर्बाद कर रही हैं। एक शादीशुदा आदमी की ज़िंदगी में जो है वो जा रही हैं। जब ये नौबत आ जाएगी आपके मुल्क में कि सरे आम जो है वो हीरा मंडियाँ खुल जाएंगी आपके पाकिस्तान में, आपके लाहौर शहर में, तो फिर आपका मर्द कैसे सेफ रहेगा? फिर वो अपनी औरत को कैसे देखेगा जाके? वो तो जीन्स और पैंट वाली जो है उसको देखेगा, जिसने जो है वो टाइट कपड़े पहने वो तो जाके उसको देखेगा। जो उसको 200 रुपये में, 500 रुपये में, 1000 रुपये में मिल रही है वो तो जाके उसको देखेगा। वो मुफ्त में बैठी हुई उस औरत को जो है वो क्यों सेटिस्फाइड करेगा जो उसकी बीवी है, जो उसको भा ही नहीं रही है, क्योंकि उसने तो वो गंद देख लिया है और उसको वो गंद आसानी से मुयस्सर आ गया है। आपने तो इन कैफ़ेटेरिया को जो है वो यहाँ पर अड्डे बना लिए। कोई पूछने वाला नहीं है, कोई काम करने वाला नहीं है। रातों को सुबह 4-4 बजे तक यहाँ पर अय्याशियाँ हो रही होती हैं, गाने चल रहे होते हैं, म्यूज़िक चल रहे होते हैं, इर्द गिर्द के लोग डिस्टर्ब हो रहे होते हैं। आप ये जौहर टाउन जाएं लाहौर शहर में, आपको यहाँ पे जितने कैफ़ेटेरिया मिलेंगे, उस कैफ़ेटेरिया में जो है वो नाच गाने हो रहे हैं, गाने बजाने हो रहे हैं। ख़वातीन जो है वो आगे हो के मर्दों को जो है वो चाय पेश कर रही हैं, खाने पेश कर रही हैं, वेटर्स लड़की हैं। कोई मुझे सिर्फ ये बता दे कि जिस मुल्क का नाम इस्लामी जमहूरिया पाकिस्तान है, उस पाकिस्तान में, इस्लामी जमहूरिया पाकिस्तान में औरत को वेटर रखना जुर्म नहीं है?
وہ عورت جو گلے کھول کر جو ہے وہ مردوں کے آگے جھک جھک کے چائے رکھ رہی ہے، اس کو کس نے اجازت دی ہے کہ جو ہے وہ گھر سے باہر نکل کے رات کو ساری رات وہ باہر رہے اور ساری رات جو ہے وہ اس طرح کا پیسہ جو ہے وہ اپنے گھر والوں کو لے جا کر دے اور لوگوں کے سامنے جو ہے وہ کسی کیفیٹیریا میں کام کر رہی ہے، کسی جگہ پہ کام کر رہی ہے. میں ایسے کیفیٹیریاز کو جانتی ہوں، میں جا کے بیٹھی ہوں یہاں پر، میں نے آبزرو کیا ہے کہ ہمارا مرد جو ہے وہ کیوں بگڑ رہا ہے. میں ریسرچ کر رہی ہوں اور میں اس ریسرچ پر ہوں، میں مختلف ایریاز میں چلی جاتی ہوں، آپ مجھے کہیں بھی دیکھ سکتے ہیں. میں ریسرچ جب کر رہی ہوتی ہوں تو میں خود جا کر دیکھتی ہوں، ایک ایک چیز کی اپنی آنکھوں سے تصدیق کرتی ہوں، اس کے بعد بولتی ہوں. میں بغیر تصدیق کے ایک جملہ نہیں بولتی، کیونکہ میرے پاس ان سب چیزوں کے ثبوت موجود ہوتے ہیں دلائل کے ساتھ. نوجوان لڑکے اپنے گھروں سے جو ہے وہ یہاں پر آ کر بیٹھ رہے ہیں، نوجوان لڑکیاں ان کے ساتھ جو ہے وہ جا رہی ہیں، یہاں پر ڈانسنگ پلس چل رہی ہیں، یہاں پر جو ہے وہ اللہ معاف کرے جو ہے وہ زنا چل رہا ہے. یہ سب کام سر عام چل رہا ہے اور کوئی پوچھنے والا نہیں ہے. شیشہ چل رہا ہے. نوجوان نسل کو برباد کرنے، بے راروی کرنے کے لیے تو آپ نے خود چیزیں پرووائڈ کی ہیں. صبح 4 بجے تک اذانیں ہو رہی ہوتی ہیں اور وہاں پر جو ہے وہ میوزک بج رہا ہوتا ہے اور خواتین جو ہے وہ وہاں پر جو ہے وہ مختلف قسم کے عریاں لباس پہن کر جو ہے وہ عیاش مردوں کے ساتھ جو ہے وہ ہنسی مذاق کر رہی ہوتی ہیں. بہت سے لوگ مجھے وہاں دیکھ کر حیران بھی ہوئے کہ یہ ڈاکٹر نبیہہ یہاں کیا کر رہی ہے. لیکن مجھے بہت ساری جگہوں پہ جانا پڑتا ہے کیونکہ میں ایک انویسٹیگیٹو جرنلسٹ بھی ہوں، میں ایک اینکر پرسن بھی ہوں اور میں بہت ساری ایسی جگہوں پہ صرف انویسٹیگیشن کے لیے جاتی ہوں. میرا اور کوئی مقصد نہیں ہوتا کہیں جانے کا. میں آج کے مرد پہ ریسرچ کر رہی ہوں، آج کی عورت پہ ریسرچ کر رہی ہوں، بیہیویئرس پہ، ریلیشن شپ کیوں ٹوٹ رہے ہیں اس پہ. میں ان تمام ریسرچ پر ہوں اور میں ایک دن آپ کے سامنے اتنی خطرناک ریسرچ لے کر آنے والی ہوں کہ آپ کی جو ہے وہ ذہن ہل جائیں گے کہ یہ کیا ہو رہا ہے آپ کے معاشرے میں. ثبوت سمیت، دلائل سمیت بات کروں گی. دشمن بھی ہوں گے، ظاہری بات ہے، پیچھے لوگ بھی لگیں گے. اب یہ کیفیٹیریا والوں کے پاس جو ہے وہ یہ معاملات جائیں گے تو ظاہری بات ہے چیخو پکار ادھر سے بھی نکلے گی کہ ہم پہ الزام لگا رہی ہے. الزام نہیں لگا رہی، میں نے اپنی آنکھوں سے دیکھا ہے یہ سارے معاملات ہوتے ہوئے اور مجھے اس پر غصہ ہے، مجھے اس پہ غم ہے، مجھے اس پہ تکلیف ہے کہ میرے ملک کی نوجوان لڑکی اپنی عزت بیچ رہی ہے. میرے ملک کا نوجوان لڑکا جو ہے وہ زنا کی طرف جا رہا ہے. بے راروی بڑھتی چلی جا رہی ہے، گھر ٹوٹ رہے ہیں. شادی شدہ مرد جو ہے وہ اپنی بیویاں چھوڑ کے راتیں جو ہے وہ باہر غلط عورتوں کے ساتھ جو ہے وہ گزار رہے ہیں. ایکسٹرا میریٹل افیئر نام دے دیا آپ نے زنا کاری کو. یہ آپ کے لیے ایکسٹرا میریٹل افیئر ہے؟ یہ ایکسٹرا میریٹل افیئر نہیں ہے، یہ زنا ہے. یہ غیرت والی بات نہیں ہے، یہ بے غیرتی والی بات ہے، یہ ڈوب مرنے والی بات ہے کہ اپنے گندے جو ہے وہ سینسز کو، اپنے گندی چیزیں پوری کرنے کے لیے جو ہے وہ گندی خواتین اور گندے مردوں کا جب انتخاب کیا جا رہا ہے اپنی زندگی کے لیے. لڑکوں کو پتہ ہے کہ اس کے 10 بوائے فرینڈ ہیں، وہ پھر بھی اس لڑکی کو کسی اور بوائے فرینڈ کے ساتھ آئی ہے اور وہ جو ہے اسے لے کوئی اور لڑکا گیا ہے اسی بوائے فرینڈ کے سامنے. یہ کیا ہو رہا ہے؟ یہ کیا بوائے فرینڈ اور گرل فرینڈ کلچر جو ہے وہ ہم نے پاکستان میں عام کر دی. ہم اس پہ قابو نہیں پا سکتے، ہماری حکومتیں اس پہ قابو نہیں پا سکتی. ہم اس ملک کو جو ہے وہ تباہی کے دہانے سے بچا نہیں سکتے. ہمیں بچانا پڑے گا، ہمیں بچانا چاہیے. میری تو وزیر اعلیٰ سے بھی اپیل ہے کہ ذرا ایک دفعہ یہ کیفیٹیریوں کا ذرا حال پوچھ لیں، وہاں کے اے سی اور ڈی سی سے ذرا جو ہے وہ سوال کر لیں کہ یہ جو یاشی کے اڈے کھلے ہوئے ہیں ان کا ذمہ دار کون ہے. یہ جو نوجوان لڑکیاں جو ہیں وہ سر عام اپنے جسم فروشی کے اڈے بنے ہوئے ہیں، یہ اس کا ذمہ دار کون ہے، مجھے یہ بتا دیں.